जोहार, मोर नाम योगेश हे अउ बिलासपुर के खबर बताए ला मैं तुमन ला आए हंव। बिलासपुर के खबर काबर बताए ला आए हंव? काबर कि बिलासपुर के जो खबर हे, वो मोला लगिस तुमन ला बताना जरूरी हे। बताए गिस कि एक अंबिकापुर के लड़की, जे अंबिकापुर के रहने वाली रहिस हे, वो ह स्पा सेंटर में काम करत रहिस हे, बिलासपुर के स्पा सेंटर में। लेकिन एमे बड़े बात का हे, स्पा सेंटर में तो कई लड़की काम करथे, त एमे खबर काबर बतात हंव, खबर काबर बतात हंव, तुमन ला पता चलही। वो लड़की जो अंबिकापुर के रहने वाला रहिस हे, वो लड़की ला स्पा सेंटर के जो संचालिका रहिस हे, जे स्पा सेंटर चलात रहिस हे, ते मन हा नौकरी के झांसा देके कि मतलब तोला नौकरी देबोन हमन हा बिलासपुर में, अइसे कहिके ओला अंबिकापुर से बिलासपुर बुलाथे। जब वो लड़की ह अंबिकापुर से बिलासपुर आथे, त वो लड़की ला पता चलथे कि मोला जो हे एक दुकान में, एक स्पा सेंटर में बॉडी मसाज, व्यक्ति के मसाज करे के काम मिलने वाला हे। त वो ह ये काम ले तैयार हो जाथे, रेडी हो जाथे कि ठीक हे, मैं काम कर लूँ। ओकर बाद वो लगातार वो स्पा सेंटर में रहि के, लड़की ह, अंबिकापुर के लड़की ह, स्पा सेंटर में रहि के जो क्लाइंट, जो कस्टमर वहाँ पहुँचथे, ओकर मन के बॉडी मसाज करथे। अउ ओकर अलावा वो कुछ भी नहीं करय, बॉडी मसाज थेरेपी जो होथे वो करथे। लेकिन जब स्पा में जाबे, त स्पा में स्पेशल सर्विस के भी मांग होथे, स्पेशल सर्विस के भी डिमांड होथे। त वो लड़की ह लगातार वहाँ स्पा में काम करत रहिस हे। त वो लड़की से जो कस्टमर आवय, जो क्लाइंट वहाँ पहुँचय, ते मन ह स्पेशल सर्विस के मांग करय, स्पेशल सर्विस के डिमांड करय कि भैया हमन ला स्पेशल सर्विस चाहिए। स्पेशल सर्विस मतलब का? स्पेशल सर्विस मतलब सेक्स, बॉडी मसाज के अलावा यदि तैं सेक्स देबे तब हमन ह तोर से बॉडी मसाज कराबोन, अइसे कहिके ओमन डिमांड करय। त वो जो लड़की हे वो ह स्पेशल सर्विस दे से लगातार मना कर देत रहिस हे। एकर से वहाँ के जो संचालक हे, वहाँ के संचालक मतलब वो दोनों नेपाली महिला हे, वो एक के नाम पूजा डेकाल बताए जाथे जो वहाँ के संचालक बताए जाथे, अउ एक के नाम बताए जाथे नीरू तमंग जो मैनेजर बताए जाथे। ये मन दोनों नेपाली महिला हे, मतलब भारतीय मूल के नो हे, मन ह नेपाल के हे, लेकिन यहाँ आधार कार्ड बना के ओमन रहत हे। त वो जो महिला हे, ते मन ह अंबिकापुर वाली लड़की ला लगातार परेशान करय, टॉर्चर करय कि भैया तोला स्पेशल सर्विस दे ल लगही, तोला जो क्लाइंट आथे, जो कस्टमर आथे, ओकर से सेक्स करे ल लगही, अउ ते यदि नहीं करबे, त तोर हमन तनख्वाह नहीं दन, तोला हमन पैसा नहीं दन। मतलब ओकर ऊपर आर्थिक दबाव बनाए, मानसिक दबाव बनाए, वो अंबिकापुर के लड़की के ऊपर, वो छत्तीसगढ़िया लड़की के ऊपर में। जब ये सब होइस हे, त 6 महीना बीत गे। 6 महीना तक जो हे वो लड़की ला ओकर तनख्वाह, ओकर पेमेंट नहीं दे गिस। ओकर तनख्वाह ला वहाँ के संचालिका, वहाँ के मालकिन ह रोक दिस। ओकर बाद वो लड़की परेशान हो गे। वो प्रयास करिस कि मोर पैसा मिलय अइसे कहिके, लेकिन ओला पैसा दे से मना कर दिस मालकिन ह। त जब परेशान होइस, त वो ह सिविल लाइन थाना गिस। थाना में जाके ये सब मामला ला बतइस कि वहाँ जो हे स्पा सेंटर के आड़ में ये मन ह देह व्यापार में मोला ढकेले के कोशिश करत हे, मोला सेक्स करे बर मजबूर करत हे वहाँ के जो मालकिन हे। ये बात जब पुलिस थाना में पता चलथे, तब पुलिस ह तत्काल अपराध पंजीबद्ध करके जांच में जुटथे। जब पुलिस वहाँ जांच में जाथे, तब पुलिस ह देख के हैरान हो जाथे। पुलिस ला पता चलथे कि वहाँ तो अउ कई सारा कहानी चलत हे। पुलिस ह खुलासा में बताथे कि वो जो स्पा सेंटर हे, आइवरी स्पा सेंटर, जो फैमिली सैलून के नाम से संचालित हे, वो आइवरी स्पा सेंटर में लोगन मन ला लूटे के काम करे जाथे। स्पा सेंटर में लोगन मन ला बेवकूफ़ बनाए के काम करे जाथे, ये अइसे पता चलथे। काबर कि जो स्पा सेंटर में क्लाइंट जाथे, कस्टमर जाथे, ओकर से बॉडी मसाज, थेरेपी के नाम पे जो हे, वहाँ हर आदमी से 2000 से 3000 के डिमांड करे जाथे। अउ तो अउ, जे व्यक्ति मन ह पैसा देथे, 3000 रुपया, 2000 रुपया देथे बॉडी मसाज थेरेपी बर, वो पैसा ला जो थेरेपी करने वाला हे, जो मसाज करने वाला हे, तेला या तो 1000 दिए जाथे या तो 1500 दिए जाथे। अउ बताया ये भी गिस हे कि कई बार वो पैसा भी ओमन ला नहीं दिए जाए। एकर बाद तत्काल पुलिस ह अपराध पंजीबद्ध करके वो स्पा सेंटर के ऊपर में, आइवरी स्पा सेंटर के संचालक के ऊपर में कार्रवाई करथे। लेकिन एकर बाद वहाँ के जो अधिकारी हे, पुलिस के अधिकारी, वो बोलथे कि अइसे अउ जतना स्पा सेंटर हे, जिहाँ लड़की मन से जबरन, जबरदस्ती सेक्स में लड़की मन ला ढकेले जाथे, देह व्यापार में ढकेले जाथे, ओकर मन के ऊपर कार्रवाई होही अउ जांच करे जाही कि कौन कौन ऐसे स्पा सेंटर हे, जहाँ ए प्रकार से कृत्य करे जाथे। वो हर स्पा सेंटर में बिलासपुर पुलिस ह कार्रवाई करही, ऐसे बिलासपुर के पुलिस के कहना है। तुमन ला का लगथे, तुम्हर आसपास अउ जो स्पा सेंटर चलत हे, वहाँ कैसे टाइप के बॉडी मसाज होथे? का वहाँ भी देह व्यापार होवत हे? का वहाँ भी सेक्स के काम चलत हे? तुमन कमेंट करके जरूर बताओ।